You are watching 9 PM Bulletin. ऑपोज़िशन जी एजेंडा हुकूमत ऐं फ़ौज खे विढ़ाइणु आहे। नवाज़ शरीफ़ अमीरुल मोमिनीन बणिजी इदारनि खे कंट्रोल करणु चाहे थो। नवाज़ शरीफ़ चाहे थो त न खेॾंदुसि ऐं न ई खेॾणु ॾींदुसि। हू इहो सभु कुझु ॾेह वापसि अचण लाइ करे रहियो आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त ऑपोज़िशन इस्तीफ़ा ॾे नंढी चूंड कराइण लाइ तयारु आहियूं। ऑपोज़िशन हिकु सीट बि न खटींदी। पीपल्स पार्टी ऐं नून लीग ॿई जमातूं एस्टेब्लिशमेंट जूं पैदावार आहिनि। नवाज़ शरीफ़ जी तक़रीर अख़लाक़ी तौरु नशर न थियणु घुरिजे हा। फ़ौज ख़िलाफ़ संदसि तक़रीर ते भारत में ख़ुशी मल्हाई वई। मूंखे फ़ौजी क़यादत जी मुलाक़ातुनि जी ख़बर हूंदी आहे। निजी टीवी चैनल्स जे डायरेक्टर सां मुलाक़ात दौरान इमरान ख़ान चयो त काबीना मेंबर्स खे ज़िम्मेवारी जी सम्झ न आहे। कॾहिं कॾहिं पंहिंजे पासे गोल करे छॾींदा आहिनि ऐं वज़ीर बयानु ॾियणु वक़्तु तजिया निगार बणिजी वेंदा आहिनि। ऑपोज़िशन वटि माण्हू न आहिनि, तंहिं करे हू मौलाना फज़लुर रहमान खे गॾु खणी हलंदा आहिनि। मूंखे ऑपोज़िशन खां को ख़तरो न आहे। आजकल बड़ा शोर है। मैं उम्र के इस हिस्से में झूठ नहीं बोलता। अभी तो मैंने मुलाकातों का जिक्र किया है। अगर मैंने टेलीफोन डेटा आउट कर दिया तो इस मुल्क में क़यामत आ जाएगी। मरियम साहबा ने पहले नवाज शरीफ को मरवाया है, अब भी इंशाअल्लाह ताला नवाज शरीफ को मरवाएंगी। आज जो नवाज शरीफ ने तकरीर की है वो जंदाल की तकरीर है, वो मोदी की तकरीर है, वो रॉ की तकरीर है। मैं चैलेंज करता हूं कोई सियासतदान इस पाकिस्तान का बताए जो GHQ के गेट की 4 की पैदावार नहीं है। ये चाहते हैं कि सेनेट के इलेक्शन से पहले इमरान खान के साथ ये झगड़ा करें। ना ये इस्तीफ़ा देंगे, ना ये धरना देंगे, ना ही अदम एतमाद करेंगे। नून लीग और पीपल्स पार्टी के बुरे दिन हैं, ताकतवर अल्लाह है। दोनों के दरमियान से इमरान खान ने विकेट निकाली है। मुझे फ़ख्र है कि मैं पाकिस्तान फ़ौज का तर्जमान हूँ, कोई राग एजेंट नहीं हूँ। अञा त मुलाक़ातुनि जो ज़िक्र कयो आहे। टेलीफोन डेटा ज़ाहिर कई त मुल्क में क़यामत अची वेंदी। का बि अहिड़ी जमात ॿुधायो जेका GHQ जे गेट नंबर 4 जी पैदावार न हुजे। वफ़ाक़ी वज़ीर शेख रशीद चयो आहे त नवाज़ शरीफ़ खे इक़्तिदार मां निकाली ॾियारण वारी मरियम नवाज़ आहे। मरियम पहिरीं बि नवाज़ शरीफ़ खे मारायो ऐं हाणे बि माराईंदी। पीपल्स पार्टी ऐं नवाज़ लीग जा ख़राब ॾींहं आहिनि। इमरान खान उन्हनि मां हिकिड़ी विकेट कढी वरिती आहे। क़ौम खे लुटींदड़ सभु चोर ऐं लुटेरा जेलनि में हूंदा। लाहौर में तक़रीर खे ख़िताब दौरान शेख रशीद चयो त ऑपोज़िशन वारा सेनेट चूंडुनि खां अॻु इमरान ख़ान सां झेड़ो चाहिनि था। उहे न इस्तीफ़ा ॾींदा, न धरणो हणंदा ऐं न ई बेतमादी जी रिथ पेश कंदा। फ़ख्र सां चवां थो त आऊं पाक फ़ौज जो तर्जुमान आहियां। सिंध सरकार प्री प्राइमरी ऐं मिडिल स्कूल्स 28 सेप्टेम्बर खां खोलण जो ऐलान करे छॾियो। तालीम वारे वज़ीर सईद गनी चयो आहे त तालीमी इदारनि लाइ SOPs में सख़्ती कई वई आहे। निजी स्कूल्स जी तंज़ीमुनि सां सुभाणे मुलाक़ात करे SOPs ते अमल यकीनी बणाइण लाइ ज़ोर भरियो वेंदो। सरकारी स्कूल्स ऐं कॉलेजिस में टीमुनि ज़रिए SOPs ते अमल दरामद करायो वेंदो। SOPs ते अमल न थियण जी सूरत में लाॻापियल इदारनि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई कई वेंदी। कराची में प्रेस कॉन्फ्रेंस दौरान सईद गनी चयो त ॿारनि जी समाजी विथी बरक़रार रखण लाइ तालीमी इदारनि खे इख्तियार ॾिनो आहे त शिफ्टुनि में क्लासिस हलाए वञनि। असां स्कूल खोलण या ॿारनि खे स्कूल मोकिलण लाइ को बि ज़ोर न भरे रहिया आहियूं। जेके वालिदैन सम्झनि था त मौजूदा सूरतहाल में ॿारनि खे स्कूल नथो मोकिले सघिजे त उहे भले पंहिंजे ॿारनि खे न मोकिलनि। तालीमी इदारनि में ॿारनि जे ट्रांसपोर्ट लाइ बि SOPs तयारु करे वरितियूं आहिनि। वालिदैन कोशिशि कनि त ॿारनि खे पाण स्कूल छॾे अचनि ऐं वापसि वठी वञनि। सिंध काबीना जो इजलास 30 सेप्टेम्बर ते तलब कयो वियो। मलीर ठट्टो जामशोरो में गैस पाइपलाइन विछाइण लाइ सुई सदरन गैस कंपनी खे ज़मीनूं अलॉट करणु, कणिक जा सरकारी अघ तइ करणु, आफ़त सटियल करार ॾिनल इलाइक़नि लाइ रिलीफ, मॉडल क्रिमिनल कोड्स जे क़याम समेत मुख़्तलिफ़ मामलनि ते गौर वीचार लाइ 5वीं नुकाती एजेंडा जारी कई वई। सिंध सरकार जे तर्जुमान मुर्तज़ा वहाब चयो आहे त वफ़ाक़ी सरकार कराची में गैस बहरान जो हल कढे, कणिक जो बि हथरादू बहरान पैदा कयो पियो वञे। MQM बाबति ॻाल्हाईंदे मुर्तज़ा वहाब चयो त लसानी सियासत कंदड़ सिंध में नए सूबे जी ॻाल्हि करे रहिया आहिनि।
कराची जे गुलिस्तान जोहर वारे इलाक़े में पोरुनि सां मुक़ाबले दौरान सब इंस्पेक्टर रहीम ख़ान शहीद। मुक़ाबले में ज़ख़्मी थियल 4 हथियारबंद गाड़ी छॾे फ़रार थी विया। SSP ईस्ट साजिद सदुज़ई चयो आहे त हथियारबंद बैंक जा पैसा खणी वेंदड़ गाॾी रोके फुर करे रहिया हुआ त पुलिस पहुती। हथियारबंदनि पुलिस खे ॾिसी फायरिंग कई त मुक़ाबलो थियो। शहीद इंस्पेक्टर गुलिस्तान जोहर थाणे ते SHO मुक़ररु थियल हो। हथियारबंद जेका गाड़ी छॾे विया उहा मीरपुर ख़ास वासी जुनैद बुलंद जे नाले ते रजिस्टर्ड आहे। जुनैद बुलंद जो मौक़िफ़ साम्हूं आयो आहे त हुन काफ़ी अरसो अॻु कार विकिरो करे छॾी हुई। वक़्ती IG सिंध कामरान फज़ल नोटिस वठंदे रिपोर्ट तलब करे वरिती। हथियारबंदनि जी गिरफ़्तारी लाइ समूरा वसीला ख़तम आणण जो हुकुम। हुकूमत सुप्रीम कोर्ट के हुकुम ते APS साने ते इंक्वायरी कमीशन की रिपोर्ट पधरी करे छॾी। 4 जिल्दनि ऐं 525 सफ़नि ते वधियल रिपोर्ट में चयो वियो आहे त इंतिहा पसंद माण्हुनि खे मक़ामी आबादी तरफ़ां मदद मुहैया करण माफ़ी न मिलण जो को ॾोह आहे, जॾहिं पंहिंजो ई रत दगा करे त अहिड़े क़िस्म जा सानिया पेश थींदा आहिनि। हिकु मनसूबे तहत कार खे ॿाहिरि ॾिनी वई त गेट ते मौजूदु गार्ड्स, इलाइक़े में गश्ती पुलिस ऐं क्विक रेस्पॉन्स फोर्स जो ध्यानु ओॾां हलियो वियो। सिक्योरिटी जो ध्यानु APS तां हटी वियो ऐं दहशतगर्द स्कूल में दाख़िल थी विया। स्कूल जे पोयां गश्त ते मौजूदु फोर्स ॿाहिरि लॻल गाॾी ॾांहुं हली वई ऐं फोर्स जो ॿियो दस्तो वक़्त सिर स्कूल जी हिफ़ाज़त लाइ न पहुची सघियो। नतीजे में हियां ॾारींदड़ सानियो पेश आयो। कमीशन जी रिपोर्ट में चयो वियो आहे त APS साने असांजी सिक्योरिटी निज़ाम ते सवालिया निशान छॾिया आहिनि। सिक्योरिटी लाइ मुक़ररु अहलकार न रुॻो हमिलो कंदड़नि खे रोकण लाइ काफ़ी हुआ, पर उन्हनि जी पोज़ीशन बि ठीकु न हुई। सिक्योरिटी जो समूरो ध्यानु स्कूल जे गेट ते हो। स्कूल जे पोएं हिसे ते का बि सिक्योरिटी न हुई। दहशतगर्द उतां ई बिना कंहिं मुज़ाहिम जे स्कूल अंदरि दाख़िल थी विया। APS जी सिक्योरिटी लाइ मुक़ररु गार्ड्स जी सलाहियत दहशतगर्दनि खे रोकण लाइ काफ़ी न हुई। APS साने जे मुतासिरनि सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस खे स्कूल जो दौरो करण जी दावत ॾेई छॾी। चीफ जस्टिस 16 दिसंबर ते पेशावर में थियल तक़रीब में शिरकत की दावत क़बूले वरिती। सुप्रीम कोर्ट में ॿुधनी बाद मीडिया सां ॻाल्हाईंदे साने जे मुतासिरनि चयो आहे त सुप्रीम कोर्ट मथे वेठल ज़िम्मेवारनि खे पकड़े हेठिन सतह ते पाण ई सभु कुझु ठीक थी वेंदो। असांजा ॿार वापसि न ईंदा। चाहियूं था त ॿियनि जे ॿारनि सां अहिड़ो वाक़ियो पेश न अचे। हमले दौरान हिकु रिथाबंदी ते ॿारनि खे हिक ई हॉल में गॾु कयो वियो। हीउ वाक़ियो दहशतगर्दी न पर टारगेट किलिंग जो आहे। रिपोर्ट की रोशनी में ॿियनि जो केस विढ़ण घुरूं था त जीअं साने जे असुल ज़िम्मेवारनि जो पतो पइजी सघे। मुतासिरनि तरफ़ां इंसाफ़ जे हासिलात ताईं कानूनी वेढ़ जारी रखण जे अज़म जो इज़हार। दरिया खान वरी भरिसां ॻोठ लुड़लाशारी में बरसाती पानी में विंझण दौरान 3 नींगर ॿुॾी विया। भाउ भेण जा लाशत ॻोठाणनि हिकु नींगर खे बचाए वरितो। वाक़िए ते इलाइक़े में सोग जी लहर। सिंध सरकार 177 ॾात धड़ियुनि लाइ एमरजेंसी बुनियादनि जो जवाज़ ॼाणाए फंड कमेटी जी मंज़ूरी खां अॻु 1 करोड़ 68 लख रुपया जारी करे छॾिया। सकाफ़त खाते रक़म जारी करण बाद कमेटी मेंबर्स खां मंज़ूरी वरिती। फनकारनि, शाइरनि, अदाकारनि, लेखकनि खे बीमारी समेत मुख़्तलिफ़ मद में इमदाद तौरु रक़म ॾिनी वेंदी। धीअरुनि जी शादियुनि में मदद लाइ फनकारनि पारां ॾिनल दरख़्वास्तुनि ते फ़ैसिलो न थियो। लाड़काने डिवीज़न जी यूनियन काउंसिल्स ऐं यूनियन कमेटीज़ में गैर क़ानूनी भर्तियुनि जो इंकशाफ। सिंध जे मकानी इदारे जांच शुरू करे छॾी। बैंकुनि खे यूनियन काउंसिल्स ऐं यूनियन कमेटीज़ जा अकाउंट मंजमद करण जी हिदायत। बैंकुनि खे ख़त लिखी हिदायत कई वई आहे त बैंकुनि मां पघारनि, पेंशन ऐं यूटिलिटी बिल्स खां सवाइ का बि अदायगी न कई वञे। भारतीय शहर जोधपुर में सिंध सां वास्तो रखंदड़ 11 भातियुनि जे क़त्ल वारे वाक़े ख़िलाफ़ इस्लामाबाद में हिंदू बिरादरी जो धरणो। हैदराबाद खां निकितल हिंदू बिरादरी जे काफ़िले इस्लामाबाद पहुचण बाद डिप्लोमेटिक इनक्लेव वटि धरणो हयो। भारतीय हाई कमीशन खां वाक़े जे केस ऐं जांच रिपोर्ट जी कॉपी मुहैया करण जो मुतालबो। वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी धरणे में मौजूदु हिंदू बिरादरी जे माण्हुनि सां ॻाल्हियुनि बाद चयो आहे त वाक़े जे ज़िम्मेवारनि खे मंतकी अंजाम ताईं पहुचाइण लाइ भारतीय इख़्तियारनि मथां दबाव वधायो वेंदो।
हुकूमत मुतासिर ख़ानदाननि सां गॾु आहे। पाकिस्तान हिंदू काउंसिल जे सरबराह रमेश कुमार चयो आहे त असां पुरअमन एहतजाज करे रहिया आहियूं। मुतासिर ख़ानदाननि खे इंसाफ़ ॾियारण लाइ वफ़ाक़ी सरकार भरपूर किरदारु अदा करे। कराची जे शफ़ीक मोड़ वटि 8 सालनि जे ॿारड़े जो लाश हथ अचण वारे वाक़े बाद रहवासी रस्तनि ते निकिरी आया। इलाइक़े वासियुनि जो पुलिस ख़िलाफ़ शफ़ीक मोड़ ते ॿारड़े जो लाश रखी धरणो। नागन चौरंगी खां सोराब ॻोठ वेंदड़ ट्रैफ़िक मुतासिर रहवासियुनि जो चवणु आहे त ॿारड़े खे क़त्ल करण वारे वाक़े में जवाबदार समीउल्लाह मुलविस आहे, जेको माज़ी में बि ॿारनि खे बदफ़ैली जो निशानो बणाईंदो रहियो। मुज़ाहिरीन तरफ़ां जवाबदार खे जल्द सज़ा ॾियारण जो मुतालबो। पुलिस जो चवणु आहे त गुज़िरियल ॾींहुं जवाबदार समीउल्लाह ॿारड़े खे बदफ़ैली जो निशानो बणाइण बाद क़त्ल कयो। जवाबदार कंबल में वेढ़ियल लाश उछलण जी कोशिश करे रहियो हो त इलाइक़े वासियुनि जे इतिलाउ ते पुलिस पहुची वई। गिरफ़्तार जवाबदार ख़िलाफ़ क़त्ल ऐं ज़्यादती जो केस दाख़िल। कराची में ग्रीन लाइन मनसूबे ते देर जी ज़िम्मेवार KMC करार। सिंध इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट कमेटी कराची जे एडमिनिस्ट्रेटर खे ख़त लिखी छॾियो। ख़त में चयो वियो आहे त KMC जे रंडकनि जे नतीजे में मनसूबे ते कम रोड़ड़े जो शिकार थी वियो आहे। ग्रीन लाइन मनसूबे ते ट्राम हलाइण सां फ़नी ॾुखियायूं पेश ईंदियूं। मनसूबे जी डिज़ाइन तब्दील कई वई त कम मुकमल थियण में वधीक देरि लॻी सघे थी। कराची जे एडमिनिस्ट्रेटर ॾांहुं उमाणियल ख़त में चयो वियो आहे त सुप्रीम कोर्ट ग्रीन लाइन मनसूबे ते मार्च 2021 ताईं कम मुकमल करण जो हुकुम ॾिनो आहे। सिंध काबीना बि MA जिना रोड कॉरिडोर जी मंज़ूरी ॾिनी आहे। मनसूबे जी फ़नी, माली, इंतज़ामी ऐं क़ानूनी ज़िम्मेवारी कंपनी मथां न हूंदी। कंबट में गिम्स जी सरकारी एम्बुलेंस खे मुसाफ़िर वैन बणाए भाड़े ते हलाईंदड़ ड्राइवर बरतरफ़। डायरेक्टर गिम्स रहीम बख्श भट्टी जो चवणु आहे त एम्बुलेंस ड्राइवर मोहम्मद यासीन खोड़ो इस्तेमाल जे साख मुतासिर कई आहे, जंहिं सबबि खेसि बरतरफ़ कयो वियो आहे। सरकारी एम्बुलेंस खे भाड़े ते हलाइण वारी वीडियो कुझु ॾींहं अॻु वायरल थी हुई। धंगवाणी भरिसां ॻोठ जियो मलिक में ॻोठाणनि हथां पकड़ियल फोरू खे पुलिस हाफ फ्राई करे छॾियो। पुलिस तरफ़ां मुक़ाबिलो ॼाणाए हाफ फ्राई थियल फोरू नकीबुल्ला नंदवाणी खां पिस्टल हथकरण जी दावा। फोरू ज़ख़्मी हालत में इस्पताल मुंतक़िल। पुलिस चयो आहे त ॻोठाणे असगर मलिक जी फ़रियाद ते फुर जो केस दाख़िल कयो आहे। फोरू ख़िलाफ़ सरकार जी मुदियत में मुक़ाबले जो बि केस दाख़िल कयो वेंदो। ॻोठाणनि मुक़ाबले वारी दावा रद्द करे चयो आहे त फोरू नकीबुल्ला खे फुर दौरान सोघो करे पुलिस हवाले कयो। उनखां पोइ पुलिस फोरू खे हाफ फ्राई कयो आहे। अहलकार गिरफ़्तार थियल फोरू खे मोबाइल में विहारे गश्त करे रहिया हुआ त ॻोठाणनि रोके वरितो। पुलिस ऐं ॻोठाणनि में मुंहमारी। ॿिए पासे थाणे ते बीठल पुलिस मोबाइल खे अहलकारनि धिको ॾेई स्टार्ट कयो। सिंध हाई कोर्ट इस्लाम क़बूल कंदड़ 3 ॿारनि जी माउ अलीज़ा खे तहफ़्फ़ुज़ मुहैया करण जो हुकुम ॾेई छॾियो। औरत अलीज़ा मुसलमान थियण बाद सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच सखर में तहफ़्फ़ुज़ जी दरख़्वास्त दाख़िल कई हुई। अदालत औरत जो बयान रिकॉर्ड थियण बाद अलीज़ा जे मुड़ुस तरफ़ां दाख़िल करायल अगवा केस ख़ारिज करे 22 अक्टूबर ते रिपोर्ट पेश करण जो हुकुम ॾेई छॾियो। औरत अलीज़ा अदालत वारो बयान रिकॉर्ड कराईंदे चयो त मूंखे कंहिं बि अगवा नाहे कयो ऐं रज़ा ख़ुशी सां मुसलमान थी आहियां। हाणे दीनी तालीम हासिल करे रही आहियां। तहफ़्फ़ुज़ ॾिनो वञे। जेके विवाद वासिण सुजील कुमारी 27 अगस्त ते भचूंडी में इस्लाम क़बूल कयो, जंहिं बाद संदसि नओं नालो अलीज़ा रखियो वियो। औरत जे मुड़ुस राजेश कुमार सिटी थाणे ते अगवा जो केस दाख़िल करायो हो। टुल भरिसां 1 महीनो अॻु अगवा थी वियल चौकीदार मोहम्मद ख़ान लाशारी बाज़ियाब थी घर पहुची वियो। इलाइक़े में भुंग भरण एवज़ चौकीदार बाज़ियाब थियण जा चौबोल। मच्छी फार्म जे चौकीदार मोहम्मद ख़ान लाशारी खे 1 महीनो अॻु थाड़े अगवा करे विया। बी सेक्शन थाणे जे पुलिस 1 महीनो गुज़रण बावजूद मुग़वी जी बाज़ियाबी लाइ कार्रवाई न कई हुई। नौशेरो फिरोज़ में सिहत खाते जो कारनामो दवाऊं मुद्दे ख़ारिज थी वियूं पर मरीज़नि खे न मिलियूं। नौशेरो फिरोज़ भरिसां वाटर कोर्स मां लखें रुपयनि जी मालियत जूं दवाऊं हथ। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त अणॼातल माण्हुनि दवाऊं वाटर कोर्स में लोढ़ण जी कोशिश कई त पुलिस खे इतलाह ॾिनो। दवाउनि ते सिंध हुकूमत जो लेबल लॻल आहे।
पुलिस ज़रियनि जो चवणु आहे त मुद्दे ख़ारिज दवाऊं पाणी में लोढ़ण जी कोशिश कई वई हुई। मामले जी जांच कई पई वञे। ठरी मीरवा जे ॻोठ लखमेश्वर में मासूम ॿारड़ी जे ॼंगण कम करण छॾे ॾिनो। 4 सालनि जी ॿारड़ी सानिया शहर घुमण फिरण खां लाचार। ॻोठाणे अमीर हसन शहर धीउ खे पोलियो जो शक ज़ाहिर कंदे चयो आहे त डॉक्टर्स वटि इलाज कराइण बावजूदि को बि सुधारो न आयो आहे। पोलियो जी टेस्ट कराए धीउ खे सॼी उमिरि माज़ूर थियण खां बचायो वञे। सिंध जे बरसात ऐं सिम नालनि खे घारनि सबबि मुतासिर थियल इलाइक़नि मां 1 महीनो गुज़रण बावजूदि बरसाती पाणी निकाल न थियो। पेरूमल शहर ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में बरसाती पाणी बीठल हुजण सबबि पोलियो मुहिम मुतासिर ॿारनि खे पोलियो खां बचाव जा फुड़ा पीआरण लाइ पोलियो टीम्स खे मुतासिर इलाइक़नि ताईं वञण में ॾुखियायूं। पाणी हेठि आयल इलाइक़नि में 5 ॾींहं बि पोलियो मुहिम शुरू न थी सघी। खिपरो जी दहिकड़ोली सूदो ॿियनि इलाइक़नि में बरसाती पाणी निकाल न थियण ते ॻोठाणनि एहतिजाज तौरु पोलियो मुहिम जो बाइकआउट करे छॾियो। 7 ॻोठनि जे रहवासियुनि तरफ़ां ॿारनि खे पोलियो खां बचाव जा फुड़ा पीआरण खां इनकार। ॻोठाणनि चयो आहे त जेसीं ताईं ॻोठनि मां बरसाति ऐं नालनि जो पाणी निकाल न थींदो ॿारनि खे पोलियो जा फुड़ा न पीआरिया वेंदा। हैदराबाद में कस्टम इख्तियारनि कार्रवाई दौरान शराब जी हिकु वॾी खेप पकड़े वरिती। कस्टम इख्तियारनि जो चवणु आहे त टोल प्लाज़ा वटि हिकु शकी कंटेनर खे रोकियो। झड़ती दौरान कंटेनर मां शराब जूं 6000 बोतलूं हथ करे ड्राइवर खे गिरफ़्तार करे वरितो। शराब जूं बोतलूं कराची खां हैदराबाद आंदियूं वयूं। हथ आयल शराब जी मालियत 90 मिलियन रुपया ॿुधाई वई। ऐं थर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसातुनि खां पोइ नांग ऐं बलाऊं ॿाहिरि निकिरी आयूं। चेल्हार ऐं भरपासे में नांग बलाऊं ॿाहिरि निकिरी अचण बैदि रहवासियुनि में ख़ौफ़ पखिड़िजी वियो। ॻोठाणनि चयो आहे त नांग बलाउनि जे ख़ौफ़ सबबि रातियूं जागे गुज़ारी रहिया आहिनि। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु आऊं आहियां ताहिरा वज़ीर। हेडलाइंस हमारे टियूं तफ़सीली ख़बरूं शॉर्ट ब्रेक खां पोइ।